जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन ह, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त संगवारी हो, आज जो है शनिवार हरे अउ अभी शाम हो गे हे, तो लइका मन बहुत जिद करत रहिस कि हमन गार्डन जाबो मम्मी करके। तो आज हमन ह आए हवन संगवारी हो लइका मन ला घुमाए बर गार्डन बागबाहरा के। तो आप मन वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। तो देख सकत हो कितना अच्छा नज़ारा है गार्डन के, बहुत ही प्यारा लगथे गार्डन हा। आप मन ला ये गार्डन के पूरा वीडियो दिखाहूँ। तो देख सकत हो ये जगह मोर लइका हा का करत हे। आना। ये मोर दोनों झन लइका मन हा एकरा बहुत ही मजा लेवत हे गार्डन के। अउ देख सकत हो संगवारी हो, एकरा व्यायाम करे के बहुत सारा जो है लगे हुए हे व्यायाम करे बर। अउ ये जगह के नज़ारा देखो, कितना हरा भरा दिखत हे, एकदम अच्छा दिखत हे संगवारी हो। यहाँ हमन हर शनिवार के आथन संगवारी हो, बहुत ही अच्छा लागथे। लइका मन ला घुमाए बर जरूर लाथन हमन हा गार्डन में। अउ देख सकत हो कितना प्यारा लगत हे गार्डन हा। अउ ए करा देखो मोर लइका मस्त मजा लेथे झूलना के। तो आज के वीडियो आप मन ला कइसे लागिस संगवारी हो? अच्छा लगे होही त लाइक जरूर कर दो संगवारी हो।